मेरी गुड मॉर्निंग शुरू हुई देगड़ी साड़ी माथे, महीनो है दूध, महीना के सा कौन जिनी बनी सा, सा जाण जोगी माथे हुई तो दिखे थोड़ी देर ठहर। कुतर री झाल आई कोनी हुई, पेल गायो खाण ढूके, गायों ने कहे थोड़ी देर ठहरो, पेल खणिंगण दियो, पछे थाने आराम में खोळाऊं। क्योंकि गायों ने खोळायो नी, दूध दे कोनी, नी सा केम करो जाडी जाडी। स्टाइल देखी, मने थोड़ी हंसी आण लागी। मैं मारी डीकरी सवारी के जाती थी, मैं थोड़ा घूमण गया था आज। चूल्हे माथे रोटी बणे जदे बढ़िया लागे ने, ये छोटा छोटा गायों ने गौ माता ने छोटा छोटा जानवर हुवे ने, उन्हें रमाड़ने में मने भी बढ़िया लागे। गर्मी में तो बाहर जाणे रो तो केरो ही मन को करे नी, पण सिर रे माथे जिम्मेदारी होवे जदे माडी जाणो ही पड़े। हूँ तो माताजी रे चरणे जाय पड़ी, थोरो आशीर्वाद लेन पासी भी बळी। ए तो मारा बेटा बे ही बे ही फोन देखे, क्योंकि स्कूलों में छुट्टी। तीजोड़ो बेटो है धर्मी, जदे धर्म करे, धर्मी बणे। भाइयो, थे मारे चैनल ने फॉलो करे, मारी फैमिली बन जाओ। थोने वीडियो दा आवे तो लाइक करें, जय श्री राम बोलो।